पंचजना अधिर्जातमधिर्जन्मं मान्यो शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः विश्वानि देव सरितुर्दुरितानि परासुव यद्भद्रान्नाशु ॐ श्री स्वस्ति महागणाधिपते नमः नमः अक्षर वामस्ते अक्षरान् स्वाहा ॐ महागणाधिपते नमः लक्ष्मीनाराभ्यां नमः रामेश्वराभ्यां नमः वाणीनाराभ्यां नमः श्रीमन्त्राभ्यां नमः मातृदेवताभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः निष्ठानदेवताभ्यो नमः वासुदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः सर्वेभ्यो तीर्थेभ्यो नमः सर्वेभ्यो नक्षत्रेभ्यो नमः श्री सीतारामेन्द्राभ्यां नमः श्री राधाकृष्णाभ्यां नमः एतत्प्रधान देवताभ्यो नमः ओम सिद्धिदाय श्री महागणाधिपतये नमः नाक्षतपुष्पाणि गृहीत्वा शरणं कपिलो गजकर्णकार लंबोदरस्य विघ्नो विघ्ननाशो विनायक गुरुमगे दुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजानन द्वादशैतानि नामानि अपडे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे सङ्गणस्यैव विघ्नस्य सत्तायते शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नावदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभिषेकार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपते नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्ति मङ्गलाभ्येषां तस्तो भगवान् मङ्गलाय नमः तदेव रगनं सुदिलं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपदे लाभस्ते साध्यस्ते सामुदस्ते पराजया येषामिन्द्रियस्यां हृदयस्थो ज्ञानां यत्र योगेश्वर कृष्णो रसभातो धनुधरा तत्तसे विजयो भूते ध्रुवानिर्भद्रमानन्यास्मित यतो माये जना परिपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं महाम्यहं स्मृतेशककल्याणं भाजनं मित्रदायिते पुरुषं तमजं नित्यं भजामि शरणं हरि सर्वेष्वारम्भकार्येषु त्रेष्ठि भुवनेश्वरा देवादिसन्तु नासिद्धि ब्रह्मेशां विश्वेशं मातुं दण्डे दण्डपाणिं च भैरवं वन्दे वार्षिं गङ्गां भवानीं मणिकर्णिकां वक्रतुण्डां महाकाय सूर्यकोटिप्रभा सर्वकार्येषु सर्वदा ओम सिद्धिदाय श्री महागणाधिपते नमो नमः असंकल्पः भूयात् महापुरुष विष्णु राग्निया प्रथमानुष्य ब्रह्मणो द्वितीय पराराधेषु शेत्वारागर्भे मणिपस्पत्मन्तरे विंशतिमे कलियुगे कलि भरतवर्षे आर्यावर्ते अन्तर्गतशे यावञ्जीराशेत्र आङ्ग्ले आवाहित मण्डल समकक्षे साधन्निधाने वीरनादि लोकनाशरुद्रनाथ संपत्नायने वर्षा ऋतौ श्रावण मासे शुक्ले पक्षे शुक्ल यां सुपर्णि वासरे आकाश नक्षत्रे ब्रह्म शुभ योगे मणिज शुभ करणे तुला राशि
ब्राह्मणस्य आलोक पद प्राप्त्यर्थ मम कुटुंबस्य परिवारस्य क्षेम आरोग्य प्राप्ति धन प्राप्ति प्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थम प्राप्त लक्ष्मी काल संरक्षणार्थम समस्त तीर्थ सांब शिव मृत्युंजय देवता प्राप्ति व स्वास्थ्य लाभ कामना मृत्युंजय काले आवाहित गौरी गणेश पूजन शांति पार्थिव कर्मणा पूर्ण पद प्राप्ति नमो देव्यै महादेव्यै शिवायै शततं नमः भद्रायै नियतः गणदास्मनां सर्वस्ताभ्यां नमो नमः ध्यानं समर्पयामि ध्यानं समर्पयामि ओम नमो नमस्ते शिवलिंगप्रभाय सूर्यधाराय सुमंगलाय सुवाससाय शासनाय जागनाथाय नमो नमस्ते रामदेव वरुणाय नमो ध्यानं समर्पयामि ओम गौरी पद्माक्षी वीरा सावित्री विजया जया देवसेना सदा स्वाहा मातरो लोकमातरा देवश्री ददातु श्री आत्मना गुरुदेवता गणेशेना होता बुद्धो शिशोरशः विलोचनाय नमो नमः ध्यानं समर्पयामि ओम वाद्य वाद्य समर्पयामि सर्वं समर्पयामि आचमनामि सर्वांगे जलाचमनामि पाजवि सर्वे श्रीनो बाहुयां बुडो हताभ्यां राम कृष्णानं मा पंचामि सत्यभावं यः सर्वदेवमपि अन्ते तो सदा सर्वदे तो पञ्चदासो शेषेण भवसरिता पञ्चां स्नानं समर्पयामि सर्वशुद्धवालो मणिवादस्ताश्विनः श्वेता श्वेताक्षो रुद्रे रुद्राय पशुपतये कर्णाजामा अपरित्रार रुद्रानभो रूपाः पाजन्याः पाशुभाषावरीगाश्रयान् भवति जायमानः तन्निरासः कवयम् आद्यो मनसा दीप्ययन्तः समर्पयामि आसनं पवित्रं परमं पवित्रं प्रजापतेय सहजं पुरस्तात् आयुष्यमग्रां प्रतिमोच शुभ्रं यज्ञोपवीतं वरमस्तु ते च महायज्ञो पवित्रं यज्ञोपवीतान्ते आचमन्दितं समर्पयामि आचमन्दितान्तेन उपचारार्थे द्रव्यं समर्पयामि त्वां गन्धर्वाकानमुत्तमामिन्द्रस्त्वां बृहस्पतिः त्वामोघरे सोमो राजा विद्वान् ग्रीष्मार्यमुच्यत गौरीवप्राध्वनो शुगासो वात प्रमेयः पतयन्ति यथा यस्य धारा अरुणो न जानी काष्ठाभिन्दनो गर्भिः पिन्वमानः सर्वोपचार
ते प्रशोवरेः अस्वादिविरुधः पारजिष्णवः चतुष्पाणि समर्पयामि दुर्वक्त्राणां समर्पयामि काण्डात् प्ररोहन्ति परुगः परुगस्वरेवानो दूते प्रतनुसहस्रेण सदेन च दुर्वक्त्राणां समर्पयामि पृथक्त्राणि समर्पयामि नमो बिल्बिनेश कर्मणेश बुद्धे नमो व्यर्थहनन्याय तस्वन्ति गन्धद्वारां दुरादर्शां नितपुष्टां प्रेषणे ईश्वरेतरभूतानां तामिहो भावे श्रिया सर्वोपचारार्थे गन्धक्षपुष्पाणिं समर्पयामि गन्धक्षपुष्पान्ते ओम दुर्वदुर्वन्दं दुर्वदं योऽस्मान् दुर्वदितं दुर्वयं वयं दुर्वा महादेवानामधिवहितमनु हस्तो वृक्षालयान्ते नैवेद्यं निवेदयामि नाभ्याशीदन्तरिक्षगुं श्रीष्णोर्योः समवर्ततद्भुजां भूमिदृशः श्रोत्रान्तधा लोकान् अकल्पयन् नमि निवेद्यान्ते काष्ठनिकं समर्पयामि प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा स्मानाय स्वाहा उदानाय स्वाहा व्यानाय स्वाहा समर्पयामि नैवेद्यं निवेदयामि मुख्यास्मिन् द्रव्यं समवर्तत्याग्रे भूतस्य जातः पतिरेक आसीत् तदारवितविन्यामुदे मास्मै देवाय अविनाविधेयामि कृत्वा प्रार्थनापूर्वं कोटे प्रणमामि गौरी नन्दन गौरणवर्णवदनां कारं राजितद्विगजेन्द्रवदनां चरणौ परो कर्णो लम्बविलम्बकण्डविलस कण्ठे नमो तावली विघ्नेश्वर विघ्नभञ्जन करो एयं सदा मङ्गलं काये सदा मङ्गलं मा ॐ गणेशम्बगाभ्यां नमो नमः प्रार्थनापूर्वं नमस्कारं करोमि अनन्तकोटि प्रणमामि पुनः पुनः राज भगवान की जय। नमस्ते प्रभाय सुवेदाराय सुमंगलाय सुभाषाय सुशासनाय जलाधिनाथाय नमो नमस्ते। ओम नमः वरुणाय नमः प्रार्थनापूर्वं नमस्कारं करोमि अन्नकोटे प्रणमामि पुनः मुखे ते ताम्बूलं नयनयुगले कजलकलाललाटे काश्मीरं निलसति कले मौक्तिकलता स्फुरता शेषाटे विदुतति कते हातकमयि भजामि त्वां गौरी नगपति किशोरी मवितर ओम भगवस्वाहा स्वाहा प्रार्थना पूर्वं प्रणमामि पुनः पुनः पूजाय कृताय अवैद्यभ्यो पूजां नमः लक्ष्मी
स्वयं धृवितां भुवनेश्वरलक्ष्मी पापात्मनां किदर्यामि बुद्धिं श्रद्धां सदां कुलशनं प्रभवस्य लज्जां त्वां त्वां न दास्मपरिपालयते हाले तो अभी तो बंद कर देंगे। और बनाई खड्गं चक्रगदेषु चापरिघान् शूलं शून्यं शिरा सन्तानं सदतिङ्गरे त्रिनयनां सर्वाङ्गभूषारुदान् नीलाश्यामुलिमासपादसखां सेवे महाकालिकां यामास्तोषमिते हरकमलं हन्तुं मधुं कैटभां सहस्रपर्शं कदेषु कुलितं पदमं धनुष्मण्डिकां दण्डां सक्तिमतिलजां घण्टां सुरां वाजयां शूलं वासुदर्शने सदते हस्ते प्रसन्नानां सेवे शैवमहर्निः महालक्ष्मीं शूलानि सङ्गं तत्रं धनुविधायकं हस्त्राब्जेतदङ्कनान्दविलसाचीतां सुप्रभां गौरी देवमुपमाभ्यस्तां आधारभूतां पूर्वामन्त्रसरस्वती भजे सम्भारते विद्यार्थी महाकाली महालक्ष्मी ध्यानं समर्पयामि ध्यानान्ते समर्पयामि पुष्पाणि कृत्वाः देवता ध्यानं मा ब्रह्मा मुरारिस्तुरान्तकारी मानुष्ये भूमिष्ठो बुधश्च गुरुश्च शुक्रा शरीराहुगेन्द्रः सर्वे ग्रहाः शान्तिकराः भवन्तु आदित्यादिमन्त्रमण्डलदेवताभ्यो नमः ध्यानं ध्यानान्ते समर्पयामि पुष्पाणि कृत्वाः हरे नारायण हे गोविंद गणध्वजाग्निधे नमो माधव कृष्ण कमलापदे श्रीपदे वैकुंठाधिपते जराजरपदे लक्ष्मीपदे पाहि मां ओम महाशिवधाम पीठाय नमो नमः सर्वोत्तमदेवताभ्यो नमो नमः ध्यायामि ध्यानान्ते अक्षरपुष्पं समर्पयामि दक्षिणान्नाः गुरुगुरुं वन्दे जगत्कारणं वन्दे पन्नगभूषणं मेघधरां वन्दे पशूनां पदे वन्दे सूर्यसागमनिशयनं वन्दे मुकुन्दप्रियं वन्दे भक्ताञ्जनं च वरदां वन्दे शिवं शङ्करः श्रीदेवताभ्यो नमः ध्यानं समर्पयामि ध्यानान्ते सर्वपुष्पं समर्पयामि ओम देवासविदुः दशेजयो बाहुयां पुष्पोमताभ्यां आद्योपाद्यं समर्पयामि समर्पयामि आचमनीयामि सर्वाङ्गीनिष्ठानीयं जलं समर्पयामि साधुचामृतस्नानं पञ्चः सरस्वतीमभियन्ते स्तोत्रशः सरस्वती तु पञ्चदासो देशेयवत्सरिता पञ्चामृतेन स्नानान् समर्पयामि आवाहिमण्डलेभ्यो पंचामृत स्नानान्ते शुद्धोदकेन्द्रे स्नानं च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरुः आवाहिमण्डलेभ्यो नमः शुद्धोदकेन स्नानीयं जलं समर्पयामि उदकजलस्नानान्ते वस्त्रोत्तु वस्त्रं ओम युवा सुभाषा प्रवीतगा कृष्णयान भौति जायमान तन्धि आसगोविन्देन्द्र स्वाध्वो मनसाय देव्यायन्तः सुजात ज्योतिका सहस्रमधु ऋत्वासुत्वः वसो अग्नेः विस्वरूपगुं समवेवद्भावशोः वस्त्रोत्तु वस्त्रं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि श्रेण समर्पयामि
शांति आसुनिके आसुनिके शांति यज्ञोपवीतं भावं यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेय सचम्पुरस्तात् आयुष्मन्त्रं प्रतिमोचसोत्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः जलाचमन्याः सहस्रनारार्थे जलबन्धाक्षरं समर्पयामि ओम द्वांगन्धर्वा अगमस्माविन्द्रवां बृहस्पतिः त्वामोखदे सोमो राजा विद्वान् यक्ष्माद्यमुचत अगुं नाते अगुं शौः प्रच्युतां वरुखा परुः गन्धस्ते सोममवतु नदाय रसो उपचारार्थेः समर्पयामि गन्धान्ते अक्षतपाणिं समर्पयामि अक्षन्नमि मदन्ताः प्रियाय धूपता तस्वभानवो विप्राणविषया मति योजान् विन्द्रते हरिः अक्षतं समर्पयामि अक्षतान्ते पुष्पमहोखधेः प्रतिमोत्तध्वं पुगवते प्रशुभरि अस्वाजतीव सर्विरुधः आर्जिष्टवाः माल्यानि निष्पन्देनि माल्यत्यादिमयि प्रभो मया तानि पुष्पाणि याथां प्रतिगृह्यतां मा आवाहितमण्डले सर्वोपचारार्थे गन्धपुष्पाणि समर्पयामि सुगन्धितैलं मा गन्धद्वारां दुराधरसां नित्यपुष्टाङ्गरेषणे हरिं सर्वभूतानां तामिहोपहवे श्रियं त्र्यम्बकं निजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं ऋतुमेव वन्दनान् मृत्योर्मुक्षेयमामृतात् यादार्थे गन्धपुष्पाणि समर्पयामि पुष्पाणि मापयामि काण्डात् काण्डात् सुररोर्हन्ति परुकः परुकस्मरि एवानो दूर्वे प्रतंसहस्रेण सतेन च आवाहितमण्डलेभ्यो नमः बिल्वपत्राणि समर्पयामि शान्ताभ्यो बिल्वपत्रेभ्यो नमः बिल्वपत्राणि समर्पयामि दुर्वाग्वारान् समर्पयामि समर्पयामि चन्द्रमा मनसो जातशिशोः सूर्यो अजायत शोद्राधारिषप्राणशमुगात् निरजायत गण्डाद्यो गन्धोत्तमा आधेया सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां दीपं दर्शयामि आघ्रापयामि समर्पयामि आसुन्यामि आज्ञां दर्शयामि हस्तौ प्रक्षालनं मा हस्तौ प्रक्षालन्यान्तेन ज्ञानंदगरे वराभयगरे सौंदर्य रत्नांगरे निर्भूतागिर घोर पावनगरे प्रत्यक्षमाहेश्वरे काले अंतर मंच पावनगरे काशीपुरा हंदेश्वरे दीक्षांते कृपावलंबनगरे मातान्पूर्णेश्वरी अन्नपूर्णे प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यतां नंदे हिंच पार्वतीं माता पार्वतीं देवो महेश्वरा बांधवा सुभक्तश्च स्वदेशो भुवनत्रयं निवेद्यं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि जले आचमन्यं समर्पयामि ओम प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा जुहानाय स्वाहा उदानाय स्वाहा व्यानाय स्वाहा प्रातसि स्वाहा प्राणियुत्र भोजनं समर्पयामि नैवेद्यं निवेदयामि आसुन्यं समर्पयामि सदा भूषणं समर्पयामि देवाय हविखाय आवशो अनंत पुण्य परमदः शांतिं प्रयच्छ मे पुष्पाणि गृहीत्वा प्रार्थयेतः वन्दिकावकुलसंकपाटजलाब्जे नागजाकिकरवे पुष्प तुलसीधरमञ्जरे मे त्वां पूजयामि जगदीश्वर मे हीनं भक्तिहीनं सुरेश्वर यद्भूतं मया देव त्वयिपूर्णं तदस्तु मे आवाहितेभ्यो नमः प्रार्थनापूर्वं नमस्कारं करोमि नन्दकोटि प्रणमामि पुनः पुनः आवाहितेभ्यो की जय पूजाया तदाया सर्वे आवाहितेभ्यो नमः।
श्वेता प्राणायाम देव प्राणप्रतिष्ठापने योगः ओम विष्णुरुद्रभ्यो नमः शीर्षे ीर्जुषामश्चन्द्रेभ्यो नमः मुखे ओम प्राणख्यानदेवताय नमः हृदये ओम बीजाय नमः गुह्ये ओम नमः पादयो ओम क्रौङ्कीलाय नमः सर्वाङ्गेषु ओम आं ह्रीं क्रौं यं तं लं वं सोहमाय प्राणाय प्राणा ओम आं ह्रीं क्रौं यं तं वं शं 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 ओम शिवाय जीवः ओम आं ह्रीं क्रौं यं रं लं वं शं शं क्षं हं सोहमाय शिरवेन्द्रियाणि ओम आगमस्तु गोसोत्रघ्राणि ज्ञानि पादशिवानि एकसुखं स्वाहा मनोजूतदामादसपदजनमिन्दमोत्परिष्टं जग्नगुं समिवन्ददातु विश्वे देवादयमादयन्तानो प्रतिष्ठा भवाय च नयोभवाय च नमः शङ्कराय च निष्कराय च नमः शिवाय च देवराय च ओम हराय नमः गणाय नमः महेश्वराय नमः सूर्याय नमः पिनाकिने नमः शेखराय नमः ओम शिवाय नमः विष्णवे नमः ओम भगाय नमः ओम अघोराय नमः ओम महादेवाय नमः ओम एकदशरुद्रेभ्यो नमः स्थापयामि प्रेभ्यो ज्ञानम् ओम गणानान्वा गणपति पुंगवामहे प्रियाणान्वा प्रियपति पुंगवामहे निधीनान्वा निधिपति पुंगवामहे वसो मम आहम जानीर्वमातमजासिकृपदं वा अम्बे अम्बिके अम्बालिके नमः नयति कस्तनास सरस्वगः सुभद्रिकां तां पीलवासिनि ओम आयगुं कृष्णमीदरसमादरं पुरः पितरं च प्रशस्तवः ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैर्दृष्ट्वाकुं सत्तनोऽभिवशेमहि देवैतं ददायुः ओम यं ग्रन्थं प्रथमं जायमान उद्यं समुपा पूरिकादासेन सक्षाहरणसबाहु वसतुभ्यं महि जातं ते अर्यवणं मा वं कुवितं यवमतो यवं चित्रतादापा पूरितं विहो विक्रणाय भोजनानि ये धर्मिणो पङ्कपुजन्वति ओम अशवे स्वाहा वसवे स्वाहा विभुषे स्वाहा विष्णवे स्वाहा गणश्री स्वाहा गणपतये स्वाहा विभूषे स्वाहा अधिपतये स्वाहा सुसाय स्वाहा सगुंसर्पाय स्वाहा चंद्रमाय स्वाहा ज्योतिके स्वाहा बलिभुजाय स्वाहा दिवापतये स्वाहा हरिः ओम नमस्तु सर्वेभ्यो ये के च पृथिवी मनो ये अंतरिक्ष ये दिवेतेभ्यो सर्वेभ्यो नमो नमः शुक्रेभ्यो नमो नमः ध्यायामि समर्पयामि शाम सदाशिवेभ्यो पार्थेश्वराय देवेभ्यो ध्यानम् ध्यायेत नित्यं महेशं रचितगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकर
तत्त्वज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नं धर्मासीनं समन्तात्मगणे व्यानकृत्यं वसानां स्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं श्रीवार्तेश्वराय रामसदाश्वेभ्यो नमो नमः ध्यायामि समर्पयामि आस्मन्निकेन समर्पयामि ओम नातेर्दृशिवातनूरघोरपापगासुनीत्यन सन्तमयाग्रे सन्तार्चाकशेः जामि पुङ्गिरे सन्तहस्ते भिर्हस्ते शिवामुत्तमाय पुंसेः जगता शिशां सदाशिवेभ्यो पार्थेश्वराय महादेवेभ्यो नमः पाद्योपाद्यं हस्तो यर्घ्यं स्नानिकं सर्वाङ्गेन स्नानीयेन जलं समर्पयामि स्वर्गेन स्नानीयं जलं समर्पयामि तत्रादौ वयः स्नानं हरिः ओं वयः परमेश्वराय देवेभ्यो नमः पया स्नानां समर्पयामि पया स्नानायान्ते सुधूर्गेन स्नानामाचम्बिकेन समर्पयामि ओम तैक्रां प्रोवधारिकं विष्णोरससवादिनः सुर्वीनो मुखागर्भणाय गुंगितारिकता विपदित्राय सामकाशेभ्यो नमः आददेशानां समर्पयामि देशानां सुधूर्गेन स्नानामाचम्बिकेन समर्पयामि तत्रादुभ्ये स्नानं ओम घृतमिमिक्षे घृतमशयो निर्घृते श्रितो घृतमुस्वधाम अनुष्वधम वादयश स्वाहा घृतं वृषभवक्षि हव्यं पार्थेश्वराय देवीभ्यो नमः घृतेन स्नानं समर्पयामि घृतेन स्नानयान्ते सुधूर्गेन स्नानयामाचम्बिकेन समर्पयामि सुधूर्गेन स्नानयान्ते हे मधुस्नानं मधुवादारिताय ते मधुचरन्ति शन्धवः माधुभिर्नः सन्तोषधि मधुस्नानं समर्पयामि मधुस्नानयान्ते शुद्धोदकेन स्नानान् समर्पयामि शुद्धोदकेन स्नानयान्ते शर्करा स्नानं ओम अपागुं रसमुद्यसगुं सूर्यसन्तगुं समाहितं अपागुं रससयो रससन्तं गृहाणमत्यमुपायादिहितो चन्द्राय स्वादिष्टं गृहाणां केतते योनिन्द्रस्याय गरिष्ठतं पार्थेश्वराय देवेभ्यो नमो नमः शर्कराय स्नानं समर्पयामि शर्कराय स्नानयान्ते शुद्धोदकेन स्नानं समर्पयामि शुद्धोदकेन स्नानयान्ते पंचामृतेन स्नानं पंचन्द्यः सरस्वतीर्मभियन्ति सोत्रतः सरस्वती तु पञ्चरासु देशेय भवतरिता पंचामृतेन स्नानं समर्पयामि पंचामृत स्नानयान्ते भगवते पार्थेश्वराय महादेवेभ्यो नमो नमः शुद्धोदकेन स्नानं समर्पयामि शुद्धोदकेन स्नानयान्ते गन्धोदकेन स्नानं गुणाते अगुंशोः प्रच्युतां परुखा परुः गन्धस्ते सोममवतुमदाय रसो श्रीपार्थेश्वराय देवीभ्यो नमो नमः उदकेन स्नानं समर्पयामि गन्धोदकेन स्नानयान्ते भस्मेन स्नानं विजयवक्त्राणि स्नानिकेन्द्रं ॐ विजयं धनुः कप्रदिनो विशल्यो तद्वारां दुरादरसां नित्यपुष्टाङ्गरेषणे मेश्वरे सर्वभूतानां नामिहोपहवे श्रियं सुनिष्ठेन जलमिष्टानां समर्पयामि नानापरिमतप्यानि स्नानिकेन जलं समर्पयामि गङ्गाजलेन स्नानं समर्पयामि बोधकेन्द्रेण स्नानं शुद्धवानः सर्वशुद्धवानो मणिवालस्तयाश्विनः वेदाः वेदाचो वृजे रुद्राय शुभतये कारणाद्याम अवर्तान रौद्रान भोरूपा पार्जन्य
पुण्याः देवातिष्प्राय देवेभ्यो नमो नमः उदकेन्द्रलिष्टानां समर्पयामि सुतोदरिष्णायां देवस्तोद्भुवस्त्रम् ओम सौजो वसर्पदि नीलग्रीफो विलोहिता उतैनं गोपा अदृशन् दृष्टन् दयार्यः सदृष्टो मृडयातिनः सांसदास्वेभ्यो पार्थस्वराय देवेभ्यो नमो नमः वस्तुपस्त्रं समर्पयामि आस्मन्निकेन धनं समर्पयामि आस्मन्निकेन यज्ञोपवीतं समर्पयामि नमस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुके अतो ये अथ सत्त्वानो हन्तेभ्यो करन् नमः पार्थस्वराय देवेभ्यो नमो नमः यज्ञोपवीतं समर्पयामि आस्मन्निकेन धनं समर्पयामि आस्मन्निकेन तस्मान् ले ब्रह्मणापरिवदपि गणयन्मः गिरिवभोगैः प्रसेदिं बाहुञ्जाया हेतिं परिपादमानः तमोविप्रभायुधानि उमा उमागुं सम्परिपादतु विश्वतः नानापरिमृतप्याणिं समर्पयामि नानापरिमृतप्यान्ते श्वेतक्षतं समर्पयामि ॐ अक्षन्नभीमदन्ताभप्रियाय धूगतः सुलोकतः विश्वानुष्टयामति योजान्विन्द्रते हरिः पार्थिष्प्राय शांसदास्वेभ्यो नमो नमः श्वेतक्षत समर्पयामि श्वेतक्षरान्ते बिल्वपत्राणिं नमो बिल्विने च कवचिने च नमो वर्मिणे च वरुकिने च नमः श्रुताय च सुसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च बिल्वपत्राणिं समर्पयामि नानापरिमृतप्याणिं समर्पयामि काण्डात् परोर्हन्ति परुखः परुखस्परे एवानो दूर्वे प्रदनुसहस्रेण तेन च ओखरेः प्रतिमोत्तमं मुक्पपते प्रसूवारे अस्वजित्वेरुदः पारजिष्णवाः नाशं मनोज्योतिषुकतामाजसमिहस्पतिग्नमिमन्दनोद्वरिष्ठं जगद्गुंशमिमन्दधातो विश्वे देवास इयमादयन्तामो प्रतिष्ठ ॐ हृदयाय नमः ॐ अबोधिग्निः समीधादनाना प्रतिधेनुनिवायति मुखासम्माजभरिप्रभयामुजिहाना प्रभानवः श्रुतेनागवच्छ स्वाहा मूर्धानन्दी वो अरति मृतभावै स्वानिर्मृत आजातमतिम्मा कविभुं सम्राजमति जनानां आसन्यादेवः स्वाये पषट वर्माणि देवर्मणा साधयामि सोमस्वराजार्देनानुमस्तामावलोर्भ्रेयवृतजन्त्वानुदेवावदन्तुः कवचाय भूम् ॐ विश्वतो विश्वतो बाहुरुदं विश्वतपादम्बाहुभ्यां सुपतित्याद्यापा विजयं देवैकः रिक्तत्राय उक्डामानस्तु केतनेमानायुग्मान् गोग्मानोस्ते प्रीतिकमानुपीनानुतभावतिनु हवामहे अस्त्राय फट नाम सदाशिवो भी बुला ले सर आदि भगवान हरि ओम मा गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे प्रियाणान्त्वा प्रियपतिगुं हवामहे निधीनान्त्वा निरपतिगुं हवामहे वसो मम आहमजानि गर्भध्वमा त्वमजानि गर्भधम्म गायत्री त्रिशुभ्रगत्यानुष्टुप्पं या सहा विहक्तुष्णेहा काकुत्सु
सूचिभिः सम्यन्तु तवा द्विपदा चाश्च चतुपदा त्रिपदा चाश्च गणपदाः विछन्दा चाश्च तच्छन्दाः सूचिभिः सम्यन्तु तवा सह सोमा सह छन्दस आवृतः सह प्रमाणितयः सप्तदेव्याः पूर्वे कामन्ता मनुष्य वीरा अन्वारेभिः निरभयो रथमिन्नाय जाग्रतो दूरमुदैः
कर्मणा पार्थिष्ठाय महादेवीभ्यो प्रियतां नमः शिशां सदा स्वार्पणमस्तु कृष्णारम्भा आपोष्टामयो भुवः तान् ऊर्जे दधातनः महेरणाय चक्षुषे गोवः शिवतमो रसः तस्य भाजयते हनः श्रुतिरिव मातरा तस्मारङ्गमो यक्षक्षयाय जन्मथ आपो जनयथा चिनः श्रीपार्थिष्ठाय महादेवीभ्यो नमो नमः भूतिकेशनानीयं जलं समर्पयामि इधर इधर ऐसे आना इधर लपेट दो जरा ना बाहर की वस्त्र जो भद्रपति भोविलाहितावते नंगोपादसनिष्ठ सुष्ठोपदियार्दिनाः प्रतिस्प्राय महादेवीभ्यो समर्पयामि आत्मन्यं जलं समर्पयामि आत्मन्यं करुप्रान्ते यज्ञोपवीतं समर्पयामि नमस्तु निर्भासद्राक्षाय मुडगे तोयस्त तत्पानो हन्तेभ्यो करन् नमः यज्ञोपवीतं समर्पयामि आत्मन्यं जलं समर्पयामि आनुलेपनं भस्मानुलेपनं चन्दनानुलेपनं नागपरिमदप्रीः समर्पयामि ब्रह्मञ्च धनं भर्योर्जार्त्योर्जाम्बा चासते हस्तनिखवा पलाता भगवो वपाः मांगं धर्वा अकनौस्तुपामि तस्मां बृहस्पतिः स्वामेकदेशो भोराजमुच्यते गुंसुनाते गुरुतां गन्धस्ते सोमतुदाय सुवत्साः श्रीशां सदाशिवेभ्यो पार्थिष्वराय देवेभ्यो नमः नानापरिमर्दुभ्याणि समर्पयामि ओम बृहश्च मे यावश्च मे मासश्च मे दिनाश्च मे मुदगाश्च मे कृवाश्च मे प्रियशङ्गश्च मे मेळवश्च मे श्यामश्च मे निवारश्च मे गोधूमश्च मे मसुरांश्च मे जिग्नेन कल्पन्ताम् अक्षतं समर्पयामि अक्षान्तदान्ते पुष्पाणिं विजन्दनोः कप्रतिनो विसल्यो बाणवा उत अनिसन्नजा इकवा अपुरुषकङ्गदेः ओखदेः प्रतिमोदभङ्कुकवती प्रसूवरि अस्वन्त्रिरुदा पारजिष्णवा माल्यादेनिष्वन्धेनि मालत्यादिन वै प्रभो मया हृतानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यतां मा पार्थिष्वराय महादेवेभ्यो नमो नमः ओम समर्पयामि पुष्पमाल्यां समर्पयामि काण्डात् परोर्हन्ते परुखा परुखस्परे एवानो दूर्वे व्रतनुशास्त्रेण सतेन च पार्थिष्वराय शान्तास्वेभ्यो नमः धूपाग्नानां समर्पयामि बिल्वपत्राणिं नमो बिल्विने च गवचिने च नमो वर्मिणे च वरुधिने च नमः सुताय च सुतसेनाय च नमो दन्तुभ्याय च अनन्याय च त्रिजलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं क्षत्रियायुधं यजनं पापसंहारं बिल्वपत्रां पार्थिष्वराय देवीभ्यो नमो नमः बिल्वपत्राणिं समर्पयामि नानापरिमर्दुभ्याणिं समर्पयामि सुगन्धिद्रव्यं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं ऊर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षेयमामृतात् गन्धद्वारं दुरादर्शां नित्यपुष्टाङ्करिष्णे उत्तरेण सर्वभूतानां तामिहोपहवे श्रिया पार्थिष्वराय महादेवेभ्यो नमो नमः सर्वोपचारार्थैः गन्धपुष्पाणिं समर्पयामि याते हेर्मिडुमहस्ते बभूवते धनुः तस्मान् विष्णुमया परिभुजः परिते धन्वो हेर्मिष्णुता विश्वता अर्थोजा
तारे अस्मिन् निदे हितं वा चन्द्रमा मनशो जातशिक्षोः सूर्यो रायत सोत्राद्वायस्य प्राणस्य मुखादिनिरदायत दूरशे दूर्वदूर्वन्तं दूर्वदं दूर्वदितं दूर्भयं वयं दूर्वामहादेवानामधिमहिमपुंसमितमं प्रवितमं द्विषतमं देयभूतमं महाधिपतिद्वयसंस्दशेभ्यो धूपं पश्यामि आघ्रापयामि स्मर्पयामि आस्मन्निकेन जलं समर्पयामि हस्तौ प्रक्षालनयान्ते नैवेद्यं निवेदयामि। सहस्रशते कुदे निसल्य सुमामशिको न शमना भवः नाभ्याशेदन्तर्क्षकुं समवर्ततावद्यां भूमिदशः श्रोतान् तथा लोकान् अकलवयन्नैवेद्यं ददामि ध्यान्ते आश्वन्निकेन जलं समर्पयामि स्वाहा स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा वन्ते आस्मन् आप्सुनमुखे अस्तुतमाल्यम् प्रवांगे राजमंडे आस्मना अम्मा समपदनाग्ने भूतसजातः उदरे आशीत संहार विद्रुमार्यामुते नावतमे काय विखाय यतकरानानं यतास्ते वैश्वकर्मणा सर्वे कुणोदधत अतिश्राशान्तासि पूर्णमानि कृष्णां समर्पयामि। ओम कंठेयस्य लसत्करालमनसं काजलं मस्तके कामेऽङ्गे गिरिराजराजतनया जाया भवानी सती हे स्कन्दगणाधिराजसंहिता विश्वनाथ प्रभो काशी मंदिर संसितो फिरगुलो तेयं सदा मंगलम आये सदा मंगलम आनंदमानंदवने वसंतम आनंदकंदम हतपापविन्दं वाराणसीनाथम नाथनाथम हे विश्वनाथम प्रपद्ये नाथम शरणं प्रपद्ये श्री आठवेश्वराय नमो शिवाय नमो प्रार्थना करो नमामि पुनः पुनः महादेव की काशी विश्वनाथ भगवान की
शिव परिवार की जय। पूजाय कृताय प्रार्थेश्वराय पूजां नमः। ओम
प्रवाह तुलसीदल मंजरी भी त्वं पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद बोलो न मैं नाम कभी तुम्हारा काम होकर निराश गाऊं गोविंद दामोदर माधवेति कालोद्भवांच पुष्पाञ्जलिर्मया दत्त्वा गृहाणां स्वरमेश्वर वृंदावन बिहारी लाल